कौन कही जाओ देख एमती औथरी कहबनी ए हेलो तमन कहउछ न सतर में बुझी पारुनी सतरे हेले पा हां आहुरी अल्प अछि बा आहुरी अछि पूरा पूरी कहि देले ना ठीक बाबरे बुझी पारिबलो ठीक अछि सुनालो कोना देउला डाउला चाली तोर देउला डाउला चाली तमर कौन कहउछ ए हेलो सतरे ए बयस रे एमिति न होइबो त कोन भूनी लेबो एटा तो सदा कथा लो ए सगत मने जारी छ सतर बोल माने तम मन कथा न मो मन को छोई जाई छी सतरे ओ जानी छ हेलो तम मन कथा सुनी ना मते औरी किछ कहबो के इच्छा होची हेलो हेले पा कौन कहबा को जाउची मां हेलो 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 वाजी अनुसंधान नाटक अनुष्ठित हेबा नाटक अत्यंत खुशी हुई टेंडापाली निवासी मिस्टर लकी बिसी 50 कोटी भारत मध्य अर्पण कर तत्सहित कीबोर्ड मास्टर सहदेव राउत से बहुत 50 कोटी भारत मध्य अर्पण कर हिरोइन अत्यंत खुशी सतर बोल माने तम जो कहउछ ना ए तमन ठीक कहउछ ए सुनु छ ना मोन अछि किछ कहबा के चाहूची सतरे ए सब माने तमन कोन से फुल देन के देखो छ हेलो सतरे केते जो नाना नाना बिरंग फुल फुटे केते सुंदर देख जाउची हेलो ए सुनु छ ना देखल सखी संगत पुष्प उद्यान नाच गीत करबाकू हेउछि मन सुनुछ ना देखल सखी संगत पुष्प उद्यान नाच गीत करबाकू हेउछि मन देखल सखी संगत पुष्प उद्यान नाच गीत करबाकू हेउछि मन नाच
জানিস কড় মা সেই কলাভ মোড়কে দেখেছ না হ্যালো সতের ফুলে যাই কেমিতি চুম্বন দিয়ে আসছে না হ্যাঁ তো এই হ্যাঁ দেখো চলো সাখী কলাভ মোড়টি ফুলে যাই বসে আছি ফুলে হেউছি সেই কলাভ মোড় লাজকে করুছি দেখো চলো সাখী কলাভ মোড়টি ফুলে যাই বসে আছি ফুলে হেউছি সেই কলাভ মোড় লাজকে করুছি পিতৃ সম্পর্ক বলি জଣା গলা না আনন্দରେ ঝুমୁଅଛି এই উদ্যান পিতৃ সম্পর্ক বলি জଣା গলা না আনন্দରେ ঝুমুଅছি এই উদ্যান কুহু কুইলি গাଏ তুমলୟ বহে কুহু কুইলি ଗାଏ ତୁମଲୟ ବହେ ଝରି ଝରଣା ଦେଖଲ ସଖୀ ସଙ୍ଗତ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ନାଚ ଗୀତ କରିବାକୁ ହେଉଛି ମନ ଦେଖଲ ସଖୀ ସଙ୍ଗତ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନ ନାଚ ଗୀତ କରିବାକୁ ହେଉଛି ମନ এই সগত বলে হ্যালো দেখো না বলে মনে সময়টা অনেক ହେଇଗଲାଣି হ্যালো ଆଉ ଏମିତି ଥଟ୍ଟା ମଜା କରିଦେବି ନା ଏ ସମୟରେ ଜଣା ପଡ଼ିବନି ଜାଣିଛ ସତରେ ବୋଲ ମାନେ ଘରରେ ମୋ ବାପା ଓ ମୋ ଭାଇ ଅପେକ୍ଷା କରିଥିବେ হ্যালো হ্যাঁ ଏ হ্যালো ମତେ ଏଠି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଲୋ তারা ঠিক আছে রে ଚାଲ ନା ସଗତ ମାନେ ଆମେ ମାନେ ନିଜ ନିଜ ଘରକୁ ଫେରି ଯିବା হ্যালো ଚାଲ ନା